इन वक्त जो टेबलो तव्हां साम्हूं पेश कयो वेंदो वो सिंध जे निहायती लेजेंड सिंगर आबदा परवीन जे आवाज़ में है। जॾहिं आबदा परवीन ताजल बेवसियूं सिटूं इन धरती जे मोहब्बत में झूंगारे ऐं ॻाए त वो यकीनन असां ते वजद तारी थियण इहो हिकिड़ो फितरी अमल आहे। जो उनवार आहे त सिंध मुंहिंजी अमा सूंहं तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां, हिकिड़ो कलम हिकिड़ो मां कीअं पूरो पवां, छा लिखी छा लिखां। जेतिरी ख़ूबसूरत सिटूं आहिनि एतिरी ई भरपूर जगह सां महिनत थियल आहे इन टेबले में जेका असांजे जज़्बनि खे छुए थी। मूं अॼु सुबुह जी रिहर्सल ॾिसी हुई त सचपच त लिंग पिया कांडार जन जॾहिं इन ॿारनि जेको आहे सो एक्ट कयो पे। यकीनन हीअं त माहौल आहे, स्टेज आहे, तव्हां जहिड़ा हिकिड़ा सुलझल ऑडियंस आहिनि ऐं उनजा पंहिंजा साथी जेके स्टूडेंट्स आहिनि उनखे दाद ॾियणा उहे वेठल आहिनि। ऐं जॾहिं टेबल स्टार्ट थींदो त असां ऐं तव्हां ज़रूरु पंहिंजे हिन धरती सां मोहब्बत में पंहिंजो कुझु हिसो शेयर कंदासीं। खणी नेण कुमार मां जा कयूं नाज़ नज़र त सूरज शाखूं ढकियूं ऐं कुमाणो कमर, तारा कतियूं ताइब थिया देखींदे दिलबर, तारा कतियूं ताइब थिया देखींदे दिलबर, झको थियो जोहर मुझे जानब जे जमाल। उनवान आहे सिंध मुंहिंजी अमा सूंहं तुंहिंजे मथां छा लिखी छा लिखां, भरपूर ताड़ियूं, हिकु कलम हिकिड़ो मां कीअं पूरो पवां। तव्हांजी भरपूर ताड़ियुनि में भरपूर दाद खपे तव्हांजे टेबल लाइ। उम्मीद त पुरसुकून माहौल में हिनखे ॾिसंदा, उम्मीद माठ तव्हांजे पाण ते छाइजी वेंदी। तव्हांजी ज़ोरदार ताड़ियुनि में सिंध मुंहिंजी अमा सूंहं तुंहिंजे मथां। ॾाढी फरमाइश किया है हिन कलाम जी। कॾहिं किरजे कात थी, कॾहिं थीजे कंग, कॾहिं डाट ॾियाच जी, कॾहिं थीजे कंग, सिंधुड़ीअ जो सुगंध साहु ॾींदासीं सदत बोला। ओ सिंधु मुंहिंजी अमा, सिंधु मुंहिंजी अमा सूंहं तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां, छा लिखी छा लिखां। ओ सिंधु मुंहिंजी अमा, ओ सिंधु मुंहिंजी अमा सूंहं तुंहिंजी मथां छा लिखां, छा लिखी छा लिखां, छा लिखी छा लिखां, छा लिखी छा लिखां। हिकु कलम हिकिड़ो मां, हिकु कलम हिकिड़ो मां कीअं पूरो पवां, छा लिखी छा लिखां, छा लिखी छा लिखां। ओ सिंधु मुंहिंजी अमा, चंदन चमा तुझे लाड़न लयन के चंदन चमा शाल तुझे कुख मां पियो हर हर जमा शाल तुझे कुख मां
लिखी चाल का ओ सिंध मुंहिंजी अम्मा सिंध मुंहिंजी अम्मा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां केतरा बोला जल जो जानी अखिन ठारवा कहते जी जल जो जानी अखिन ठारवा तू जो बालक सुभाणे जो मैं मारवा जो बालक सुभाणे जो मैं मारवा उन जी बोलियत सच के वया मात सच के वया छा लिखी छा लिखां ओ सिंध मुंहिंजी अम्मा सिंध मुंहिंजी अम्मा सूंह तुंहिंजी मथां छा लिखां छा लिखी छा लिखां हिकु कलम हिकु कलम हिकिड़ो मां कीअं पूरो छा लिखी छा लिखां जागरम खीर में पई कदे खंड थी जागरम खीर में पई कदे खंड थी उन सुहागिन खे मां कीअं न सजदो कयां कीअं न सजदो कयां छा लिखी छा लिखां ओ सिंध मुंहिंजी अम्मा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां हिकु कलम हिकिड़ो मां हिकु कलम हिकिड़ो मां कीअं पूरो पवां छा